स्पिकर ल्याउनु दिएन, अब हाम्रो original speaker. Speaker खास गरी नल्याउनु कारण चाहिँ डिस्टर्ब हुन्छ होला, होइन? पहिलो भ्लग, के अरे, पहिलो भ्लग, फेरि पहिलो ट्रेकिङ कस्तो फिल भइरहेको छ सुशान्तको? मलाई रमाइलो लागिरहेको छ। त्योभन्दा पनि जुत्ता चाहिँ त्यो के तोड्नु पर्ने रे? जुत्ता चाहिँ के तोड्नु पर्ने? नामै आयो यार। भर्जिन तोड्नु पर्छ जुत्ता त। फर्स्ट टाइम लाउँदाखेरि च्याप्यो। Brake the shoes भन्ने गर्नुपर्ने रहेछ। यहाँ अब टुप्पी डाँडा रे आमामा। आइपुग्यो रे। त्यहाँदेखि के भन्छ, होमस्टे। होमस्टे अझै नानाले त 15 मिनेट पो भन्छ त, शेर्पा रहेछ नाना। थाक्यो आज चाहिँ। यो मौसम पानी परिरहेछ। त्यो भन्दा पनि यहाँ बादल, बादल, बादल चाहिँ खत्रै लागेको छ। थाक्यो। म पानीले लुद्रुक भिजेँ। त्यो माथि जुत्ता चाहिँ टक्क लाएर किनिसकेपछि 4-5 दिन चाहिँ लाएर उफ्रे पनि हुन्छ सडकतिर, नत्र भए जुत्ता टाइट नखुल्ने, च्याप्ने औला। पानी पर्यो। ल, यहाँ होमस्टे आइपुग्यो हामी। कुदम कुदम पानी पर्यो। ल, होमस्टे खतरा छ नि। मामाजी नाना। हाइ, छाता याङ्गी योन गिलो। याङ्गले भिडियो स्याङ्गो मालो। रे। नामा बे छाम्रा नि। तिग ला स्याम्बारे। याङ्गी। यापेक जो सितो नाम या? यापेक सितो नाम। आदा? तला। टुप्पी डाँडा रो मिन। टुप्पी डाँडा। ए। तामाङ जे ब्रोङदोगाङ, नेपाली ताम जे टुप्पी डाँडा। ब्रोङदोगाङ जु? त कच्चा ग्लाजिम यो, वा? यस्ता। जाँदा जाम ज्याबा नाम्ची। ज्याबा न मलाई नाम जाई जाम। याङ, याङ लेग्रासेला। ओ, मानेगाङ राङ बोल्छु ल, मानेगाङ। मानेगाङ देखो। ल, हाम्रो यो, यहाँ चाहिँ हामी आइपुग्यो है। है। टुप्पी डाँडा आइपुग्यो। अझै बाँकी। ल। छेप्पा छाप रङ ताप्जिम वा? छेप्पा थाप रङ ताप्जिम। दारे। सस दाल चोर सेङुदेन त चोदे च ख्रेला त ङा हेसम्म जे आइनम। राङला हाल मुस्युब लाबा। हाल मुस्युब लाबा। स्यान्दो। याङिले बिडी सेङदेन यार्गे दरे। ब्लि हाप्पा त जिन्बा? कति बस्ता जिराङ चाहिँ? लो आनम ङादान टक्कले सिंगानु चुरे तमास। याखरी तजी। बिएम ला दोबा। हाला लालो भाइ। जनै पुनेरी? ङादा फोन लजी ङा हाला। शेर्पासम्म चाहिँ ठिक तला। शेर्पासम्म चाहिँ ठिक तला। हिमानुन स्याङ सेल्ला आम्दार। शेर्पासम्म राङनीला चस्सो माइती पनि मुल मला। माइतीपट्टि। जनाइपुर नेरी। पाङ्देन ङा भदौरी हातोजी। भदौरी हातोजी ङा। भदौरी घर। थे बेलर चा ङा ह्राङनी चि बेलर चा ङा पैसा आफा थे बेलर चा। फ्रीरी। आइन चावल नाफा। ह्राङदा फ्‍याला तोला ङाइ। पोङ थान तोला। दारेम ह्राङ हिसाबसे। नाम जा हाला दे मुबा इसान बेना नासे। यानम। ङाइ? काते ह्राङसे। काते बसल ह्राङ। खै 20 वर्ष थियो किला ह्राङबा ह्राङबरी। जागी फरक। तल माथि 2-3 फरक दजी। ए। लोय ङादा जा गुकी जा त कलसिमाम लान्छे। लसो आले लसो तला। य्‍हाङन सगुन बोङ। ङाइ व्यवस्था लला। तोरङ ताम त मला दे फेरि सत्य सुन। आले कि नम्बर सम्बर थान लला। फोन लला। पर्सि फोन गर्दै माउन्टेन खान याला तिन। ह्राङ दी थार। लो। दो? लो, लो। लो। ए, आनन्द ताखे जिम्मा। ग्लान्देन किसिङ जा त वो स्यान्दो जा जा माइसु उगले आरामसे। ङाम स्याङ्बो। स्याङ्बो। ओहो, ल। सलाक्का। त्यसो ब्लोन जो जो। उते क्याप कुप जा जो जो ब्लोन। मायुङका पर्दैछ। मायुङ ढ्याम पर्छ। कादे गाइलो चुग्याम? चुग्याम। यहाँ न ताम्बाङ सिनी जम। टोपी ढान्डाइ दो भाइ, खान्डकी लाग्थ्यो मलाई जिसे। अझै घन्टाकी भाइ। भिबा बिस्तारी ब्रसम। 1.5 घन्टा इजा टोपी ढान्डाइ दोजी, जिसे क्यार छ, 20 मिनेट प्र दोजी। टोपी ढान्डा से क्यार। ए। यहाँला ताङगु होटल दो भरे। यामा जा माइरा सबै दो लाई। विपक्ष हाम्रो नानालाई पनि चक्का लगाएर भाइरल गरिदिनु त। नानाको अब होमस्टे रहेछ होइन, होमस्टे रहेछ, सबै उयो रहेछ, चक्का लगाएर हामी ए। उदे, थिनी सोमप्लिङा थु। ए, छ। ओहो। अच्छा। धन्य पाप्स्यु भन्दा, हे तेरिका। वाइफाई चा दारे चसन ओजो सेङ दोब्रा ngam जिङ आदा। हालै मुला। हालै मु क्यार। खान्दो। आदा या, ब्‍या लब्दा। ए, ब्‍या लबा त जम जुरी लोङदो। निजे, निजे स्‍योर मती गुवा। आरे भाइ। ङाला जोन झ्याप्पा मुबाइ। छल छल नो, क्याप्से मुबा। हाय हो माने। थाले बट्टी भिउ ग्लेसे क्याप्से। दारे। नागरेङएन। तर थारेङ लम गन्न ग्याम मियानी। ङाइन छन तोर्से जुगाल हिमाली माइदी। वो आमा आ। ङामी स्यारबाकी जामे। ए। ए, अनि यहाँ, अनि के अरे, यता आएर 12-13 वर्ष भइसक्यो अनि। सानो दाम त थाहा आरे, तर ङा अर्को वर्ष टक्क चुरी हाला। ए। जन्ती पछिमा। ल, ल, ल। तल, तल। ल, ङ्याना, ङ्याना तामाङ दाजा। माना ठुइ थान्ला। 600 रुपियाँ थान्ला। 400मा हुर्पा कि ल। चुरी। ह्राङनी ङा भन्दा ङाछाङ फेप्‍स्‍यु जम अगाडि त जम फेप्‍पन जेरो। काजे? माना ठुइ। माना ठुइ। साउजी त नौ। ए, ए। 600 रुपियाँ। 600 के? फ्री भन्यो भने थाहा छैन।